नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मोर पीछू में आप मन ला खूबसूरत नज़ारा देखे बर मिलत होही। मैं कौन जगह खड़े हूँ, कहाँ के ये सीन है, पूरा बताहूँ मैं, तो बिल्कुल बने रहो संगवारी हो हमर ये वीडियो में। यहाँ के कुछ ग्रामीण हमर मन के बीच में खड़े हैं अउ उखरो सन गोठ बात करबो। और आप मन तो देख सकत हो कितना जबरदस्त कलकल के ध्वनि के साथ ये जो है पानी यहाँ जो है बहत हे नदी से, और देखते ही बनत हे यहाँ के खूबसूरती है। मैं अभी खड़े हूँ ग्राम नवागांव में, और ये जो है नवागांव हा जिला बेमेतरा के अंतर्गत आथे। और यहाँ के बारे में हमन कुछ अउ जानबो, सियान मन हवे। सबले पहले तो आप अपन नाम बताहू। अंगद साहू। हाँ? अंगद साहू। अंगद साहू। कौन गांव रहिथव? नवागांव। नवागांव। अच्छा, ये साल के जो अभी बारिश होय हे, ओमे जो है ऐसन वाला जो सीन है, कतेक बार हो गए होही, कतेक बार इतना पानी आ गए होही? तीन चार बार हो गए। तीन चार बार हो गए ये साल के हाँ, ये साल के बारिश, हाँ। अच्छा, ठीक ठीक। ये जो नदी के जो पानी आथे, कौन सा नदी से आथे पानी? नर्मदा। नर्मदा नदी। कदे वाला नर्मदा? वो खैरा नर्मदा। खैरा नर्मदा। हाँ। अच्छा अच्छा, तोर का नाम है? शिवलाल। शिवलाल। हाँ। अच्छा, तो ये जो नदी है खैरा नर्मदा से आथे, ऐसे कहात हो? हाँ, हाँ। एकर बारे में बताओ कि एमे 12 महीना पानी रथे कि गर्मी के दिन में सूख जाथे? नहीं रहे, 12 महीने नहीं रहे, मतलब बरसा होथे तभे आथे। बरसा होथे तभे आथे? हाँ। अच्छा। हाँ, एमे सोरही कनेक्शन हवे। अच्छा, सोरही नदी का कनेक्शन हाँ, है? सोरही कनेक्शन हवे, वो गर्मी में देथे पानी। हाँ, हाँ। हाँ। अच्छा। और गर्मी में पानी देथे, और एक फसल लेथे सिंचित में। और जी, जी। आप मन देख सकत हो, ये एक बार बिल्कुल अच्छा से आप मन बारीकी से देखो, ये जो नदी से जो पानी आवत हे, एनिकेट बने हुए हैं। दरअसल यहाँ एनिकेट बने हुए हैं, काफ़ी लंबा एनिकेट है और वहाँ से होके पानी बहत हे। तो ऐसे लगत हे मानो हमन कोई जलप्रपात, कोई झरना में हन, ऐसे टाइप के लगत हे। हालांकि ऊंचाई बहुत कम है एखर, और जो पानी के जो है कलकल के जो ध्वनि आवत हे, कान में जो गूंजत हे, बहुत ये जो है अच्छा लगत हे, बेहतरीन लगत हे। और देख सकत हो बड़े बड़े यहाँ चट्टान भी हवे, नदी है, तो बढ़िया पानी बहत हे। ज़्यादा जब बारिश होथे तो कतेक तक के पानी मन भर जाथे? एमे करीबन 200 फीट, मतलब 2 मीटर के गा, अच्छा। वो हाइट में आथे हैं। हाँ, हाँ। हाँ। तो ये सड़क डहन घलो थोड़े चल देथे? चल देथे ना, सड़क में, हाँ, चल देथे। अच्छा, तो आवागमन बाधित थोड़े होथे? हाँ, बाधा होथे ना। बाधा हो जाथे? हाँ, बाधा होथे। अच्छा, ठीक ठीक। हमर बीच में अउ सियान है, ओकरो सन गोठ बात करबो। आप अपन नाम बताहू का? बोधन साहू। बोधन साहू। कौन गांव रहिथव? नवागांव। नवागांव। अच्छा, ये नदी है। अच्छा, गला बैठ गए कहाथे, पानी वानी भीग गए रहे का? हाँ। अच्छा, गला बैठ गए दरअसल इखर मन के, एखर वजह से ज़्यादा अभी नहीं बोल पात हे। एक बार आप मन ह देखू यदि, तो बढ़िया पानी साफ सुथरा नजर आत हे। और हमर बीच में जो है सियान है, ये ज़्यादा बोलत हे, काबर ये अभी एक्सपर्ट है, एखर गला साफ है। ले, त ते बताबे हमर ये मन ला, ए मेर देखत हन हमन ह, ऐसन जो नजारा है, हाँ, हाँ। ओला देखे बर बहुत लोगन मन आत होही। हाँ, बहुत लोग, बहुत दूर दूर के आदमी मन आथे, हाँ, हाँ। अच्छा। दूर दूर के मन आथे, पिकनिक मनाए बर आथे। अच्छा, पिकनिक मनाथे? हाँ। तभी अतना पानी में ए पार ले ओ पार नहीं पार हो सकत नहीं पार हो सके। है नहीं? नहीं। कम पानी रथे तब पार होथे। हाँ, कम पानी रहिथे तब तो पिकनिक मना के जाथे। अच्छा, हमर पीछू तरफ ले कौन गांव पड़ही? दनिया। और ये तरफ? बीरनपुर। बीरनपुर। हाँ, ये नवागांव खुर्द। अच्छा, तो तीन गांव के बीच में ये सरहद में बने हैं। सरहद में बने हुए हैं ना? हाँ। अच्छा, के साल पहिली बने रहिसे एनिकेट? ये कम से कम 70-80 साल हो गए। 70-80 साल हो गए? हाँ। अच्छा, कोई अनहोनी थोड़े होय है ये साल? अनहोनी नहीं होय है। नहीं होय है ना? अच्छा, अभी फसल मन के का स्थिति है? फसल है एक नंबर के, बेहतरीन है फसल है। और पानी ये सिंचित होथे ना। अच्छा। नर्मदा नदी के यहाँ कम से कम यहाँ से देवकर तक जाथे पानी है। तो ज्यादा पानी गिरथे, फसल ला कोई नुकसान नहीं होथे? नुकसान नहीं हो। नहीं होय? हाँ, नदी यहाँ के पानी मतलब देवकर तक सिंचाई होथे। हाँ। अच्छा, पूरा आप मन ऐसे देखो तो जबरदस्त तरीका से जो है पानी यहाँ बहत हे। और ये जो खूबसूरती है, ये जो मनोरम दृश्य है, ओला देखे बर आसपास के लोगों मन ह लगातार आथे और दुधिया कलर के साथ में ये जो है बढ़िया पानी बहत हे नदी से। हम बात करन तो, और अभी ये स्थिति में ये पार ले ओ पार पार कर पाना अपन जान ला जोखिम में डालना है। और अभी किसी भी प्रकार के लापरवाही करना उचित भी नहीं है। बढ़िया, ये खूबसूरती के बात करन तो ये तरफ पे गेट है जो नदी के निकट बने हे, ये तरफ पे गेट है सड़क के किनारे में, और गेट के पास लगातार लोगन मन ह खड़े होके निहारत रथे और मिलकी नहीं मारे, अइसन जो खूबसूरती ला देखथे तो लगातार निहारते रथे। तो वही बीच में हमू मन आए हन देखे बर, और आप मन ला भी दिखात हन ये जो है एनीकट के, ये नदी के जो है सीन ला, मिनी झरना हम कही सकथन, हमर गांव देहात के मिनी झरना हरे ह। और अइसन जो खूबसूरती है हर जगह देखे बर नहीं मिले, लेकिन जहाँ भी अइसन खूबसूरती देखे बर मिलथे तो बिल्कुल लोगन मन ह एक नज़र जरूर फेरथे। और ये जो देखत हो जगह, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, परपोड़ी से होके यदि आप मन ह गंडई के तरफ जाहू तो परपोड़ी से ज़्यादा दूर नहीं, 4-5 किलोमीटर आहू तो दनिया पड़थे। दनिया से एकदम लगे हुए में मुख्य सड़क मार्ग से 1 किलोमीटर होही, ये ज़्यादा दूर नहीं है। और अभी लगातार एक हफ्ता से जो है बारिश होए हे, ओखर वजह से ये स्थिति निर्मित होए हे, इतना पानी है। पहली तो एखर ले ज़्यादा रहिस हे, अभी थोड़ा कम हो गए हे, पर जितना भी है बहुत सुंदर है। और बादल आप मन देखो, अभी भी छाए हुए हैं, बादल छाए हुए हैं, बढ़िया मौसम है। और कुछ कुछ जो लइका है वो मन ह देख सकते हो आप मन ह, लापरवाही करत हे, लेकिन अइसन टाइप के लापरवाही बिल्कुल नहीं करना चाहिए, काबर कि पानी के जो बहाव है काफ़ी तेज है, और ये तेज बहाव में अगर कोई बह गए तो फिर संभाल पाना मुश्किल जाथे। तो ये ला जो है ध्यान में रखते हुए लापरवाही बिल्कुल नहीं करना चाहिए, और अपन सुरक्षा ला ध्यान में रखते हुए ये ला देखे और आनंद लेवे अइसन खूबसूरत नज़ारा के। लगातार देख सकते हो आप मन ह। और मैं आप मन ला यही दिखाए बर आ रहा हूँ यहाँ। तो हमर ये वीडियो आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, लाइक करहू, अपन मया दुलार देवत रहू। देखत रहो मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।